तो वो पुरानका जमाना याद आ गए। खेसारी लाल के वीडियो हो रहा है, लेकिन कुल प्रदर्शन भाड़ में जाए। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागत तनी। एक बार फिर से ये भोजपुरी चैनल पर भोजपुरी में रोस्ट वीडियो लेके आ चुकल बनी। एकदम खाँटी देहात वाला, एकदम जबरदस्त वीडियो, एकदम पटाखा ही पटाखा बा। चैनल के सब्सक्राइब करी और ओकरा बाद एगो लाइक दबाई और ओकरा बाद तब वीडियो के देखम और कमेंट करम। सबसे पहले ही बता देवल चाहतनी कि वीडियो अपनों पर बनवावल चाहतनी तो कमेंट बॉक्स में ज़रूर लिखिएगा। भाई यही पहला वीडियो उनकर देखी। वीडियो में का डांस बा, एकदम जवन देहात में कहल जाला। भाई इनकर डांस देखला के बाद तो वो पुरानका जमाना याद आ गई कि जौना जमाना में लवंडा स्टेज पर नाचत रह सन। तो भाई अब तो जमाना लवंडन के चल गई और बाकी जमाना ई लोग के आ गई। मतलब अब ई लोग कब्जा कर ले बा। अब ओहन के तो भावे नहीं खे, एक से एक गाना पर एकदम। भैया हई डांस इ नाच देख के एकदम मतलब का कहीं हम कुछ कह नहीं की सकत। मतलब हई जवन इनकर डांस करे का अंदाज बा एकदम बिल्कुल हट के बा। बहुत भाई देहात देखले खबर शॉर्ट वीडियो जौन आवता, छोटे छोटे वीडियो जौन आवता, जौन बहुते एकदम धमाल मचैले बा। मने लोग एक से एक कपड़ा पहनता, एक से एक अपन लोग प्रदर्शन दिखावे का कोशिश करता, लेकिन कुल प्रदर्शन भाड़ में जाए और इनकर एगो अंदाज अलगे बा। ड्रेस भले चेंज बा लेकिन गाना और गाना के धुन कुल उहे बा। आ अतने ना, ई भौजी के वीडियो एकदम ज़बरदस्त वायरल बा। कुल वीडियो लाखों में चलता। इनकर चैनल पर 3,45,000 भाई सब्सक्राइबर बनो। गजब के आदमी भाई पसंद करता। आ एने भोजपुरी में हल्ला बा कि भोजपुरी में इतना अश्लीलता बा कि भाई भोजपुरी एकदम डूबल जाता। भोजपुरी में केहू बात नहीं के कल चाहत, लेकिन भाई झूठ बा। काहे झूठ बा? यदि ये ठीक ना रहित तो हतना आदमी वीडियो के देखित काहे के। मतलब आदमी के पसंद तो लागता, लेकिन ये खाली झूठिया का लोग अफवाह उड़ावे का प्रयास करता। लेकिन आदमी चाहत का बा ये तो बात समझ में नहीं खे आवत। हल्ला तो कुछ औरे बा आ काम कुछ औरे बा। तो भाई हम उम्मीद करतनी कि भौजी के वीडियो बहुत ज़बरदस्त लागल हो कि काहे से कि एक्शन तो एकदम भरपूर बा। कोनो एक्शन में कमी नहीं खे। हर तरह के कला, हर तरह के विधा, हर तरह के धुन, एकदम पूरा देहाती खाटी संस्कृति इनकरा अंदर भरल बा। तो भाई वीडियो अच्छा लगल हो कि तो चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करो और ज़्यादा से ज़्यादा भाई शेयर करो। और रउआ अपन वीडियो बनवावल चाहतनी या रउआ पर हम कुछ कोनो कमेंट कर चाहतनी तो कमेंट बॉक्स में ज़रूर लिख के बताई। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागत।